وما أبرئ نفسي إن النفس لأمارة بالسوء إلا ما رحم ربي إن ربي غفور رحيم. ऐं मां पंहिंजे नफ़्स खे बेकसूर नथो चवां, बेशक नफ़्स त बुराई जो वॾो हुकुम ॾींदड़ आहे, पर जंहिं ते मुंहिंजो रब रहम करे, बेशक मुंहिंजो रब बख़्शींदड़ महिरबान आहे. وقال الملك ائتوني به أستخلصه لنفسي فلما كلمه قال إنك اليوم لدينا مكين أمين. ऐं बादशाह चयो, इन खे मूं वटि वठी अचो त जीअं मां इन खे पंहिंजे लाइ चूंडियां. पोइ जॾहिं बादशाह यूसुफ सां ॻाल्हि कई त चयईं, बेशक अॼु तव्हां असां वटि मुअज़्ज़िज़ भरवसे वारा आहियो. قال اجعلني على خزائن الأرض إني حفيظ عليم. यूसुफ चयो, मूंखे ज़मीन जे खज़ाननि ते मुक़ररु करे छॾ, बेशक मां हिफ़ाज़त करण वारो इल्म वारो आहियां. وكذلك مكنا ليوسف في الأرض يتبوأ منها حيث يشاء نصيب برحمتنا من نشاء ولا نضيع أجر المحسنين. ऐं अहिड़ी तरह असां यूसुफ खे हिन मुल्क ते हुकूमत अता फरमाई. इन में जिते वणेसि रहे असां जंहिंखे चाहींदा आहियूं पंहिंजे रहमत पहुचाए छॾींदा आहियूं, ऐं असां नेकनि जो अजर ज़ाया नाहियूं कंदा. ولأجر الآخرة خير للذين آمنوا وكانوا يتقون. ऐं बेशक आख़िरत जो सवाब इन्हनि जे लाइ बहितर आहे जिन ईमान आंदो ऐं परहेज़गार रहिया. وجاء إخوة يوسف فدخلوا عليه فعرفهم وهم له منكرون. ऐं यूसुफ जा भाउर आया, संदन वटि हाज़िर थिया, सो यूसुफ इन्हनि खे सुञाणे वरितो ऐं इन जा भाउर इन खां अणॼाण रहिया. ولما جهزهم بجهازهم قال ائتوني بأخ لكم من أبيكم ألا ترون أني أوفي الكيل وأنا خير المنزلين. ऐं जॾहिं यूसुफ इन्हनि जो सामान इन्हनि खे ॾेई छॾियो, पोइ फरमायईं त पंहिंजे वेगे भाउ खे मूं वटि वठी अचिजो. छा तव्हां इहा ॻाल्हि नथा ॾिसो त मां पूरी तरह मापे ॾियां थो ऐं मां सभिनी खां बहितर महिमान नवाज़ आहियां. فإن لم تأتوني به فلا كيل لكم عندي ولا تقربون. सो जेकॾहिं तव्हां उन भाउ खे मूं वटि वठी न ईंदो त तव्हां जे लाइ मूं वटि का बि माप नाहे ऐं न ई मुंहिंजे वेझो अचिजो. قالوا سنراود عنه أباه وإنا لفاعلون. उन्हनि चयो, असां उन जे पीउ खां उन जे मुतालिक़ ज़रूर मुतालबो कंदासीं ऐं बेशक असां इहो ज़रूर कंदासीं. وقال لفتيانه اجعلوا بضاعتهم في رحالهم لعلهم يعرفونها إذا انقلبوا إلى أهلهم لعلهم يرجعون. यूसुफ पंहिंजे ग़ुलामनि खे चयो, इन्हनि जी रक़म बि इन्हनि जे बोरियुनि में वापसि रखी छॾियो, जॾहिं ही पंहिंजे घर वापसि मोटी वञनि त हिन खे सुञाणनि त शायदि इहे मोटी अचनि. فلما رجعوا إلى أبيهم قالوا يا أبانا منع منا
الكيل فأرسل معنا أخانا نكتل وإنا له لحافظون. पोइ जॾहिं हू पंहिंजे पीउ वटि विया त चवण लॻा, ए असांजा पीउ, असां खां अनाज रोकियो वियो आहे, सो असांजे भाउ खे असां सां गॾु मोकिल त जीअं असां अनाज वठी अचूं ऐं ज़रूर संदसि हिफ़ाज़त कंदासूं. قال هل آمنكم عليه إلا كما أمنتكم على أخيه من قبل فالله خير حافظا وهو أرحم الراحمين. याकूब चयो, छा इन जे बारे में तव्हां ते ईअं ई एतबार करियां जीअं पहिरियां इन जे भाउ जे बारे में कयो हो. पोइ अल्लाह सभ खां बहितर हिफ़ाज़त करण वारो आहे ऐं हू हर महिरबान खां वधीक महिरबान आहे. ولما فتحوا متاعهم وجدوا بضاعتهم ردت إليهم قالوا يا أبانا ما نبغي هذه بضاعتنا ردت إلينا ونمير أهلنا ونحفظ أخانا ونزداد كيل بعيد ذلك كيل يسير. ऐं जॾहिं इन्हनि पंहिंजो सामान खोलियो त पंहिंजी रक़म खे बि मौजूद ॾिठाऊं त संदन रक़म बि वापसि कई वई आहे. चवण लॻा, ए असांजा पीउ, हाणे अञा असांखे छा खपे? हीअ असांजी रक़म आहे जेका असांखे वापसि कई वई आहे ऐं असां पंहिंजे घर जे लाइ अनाज आणियूं ऐं असां पंहिंजे भाउ जी हिफ़ाज़त कंदासीं ऐं ही हिकु उठ जो ॿार बि वधीक हासिल करियूं. ही घणो आसान ॿार आहे. قال لن أرسله معكم حتى تؤتون موثقا من الله لتأتونني به إلا أن يحاط بكم فلما آتوه موثقهم قال الله على ما نقول وكيل. याकूब चयो, मां इन खे तव्हां सां हरगिज़ न मोकिलींदुसि जेसि ताईं तव्हां मूंखे अल्लाह जो ही अहद न ॾियो त तव्हां ज़रूर हिन खे वापसि वठी ईंदो, सिवाइ हिन जे त तव्हां कंहिं वॾी मुसीबत में घेरजी वञो. सो उन्हनि याकूब खे अहद ॾेई छॾियो. त याकूब चयो, जेकी असां चई रहिया आहियूं उन ते अल्लाह निगहबान आहे. وقال يا بني لا تدخلوا من باب واحد وادخلوا من أبواب متفرقة وما أغني عنكم من الله من شيء إن الحكم إلا لله عليه توكلت وعليه فليتوكل المتوكلون. ऐं फरमायईं, ए मुंहिंजा पुटो, हिक ई दरवाज़े मां दाख़िल न थिजो ऐं जुदा जुदा दरवाज़नि मां वञिजो. मां तव्हांखे अल्लाह खां बचाए नथो सघां. हुकुम त अल्लाह जो ई हलंदो आहे. मूं इन ई ते भरवसो कयो ऐं भरवसो कंदड़नि खे इन ई ते ई भरवसो रखणु घुर्जे. ولما دخلوا من حيث أمرهم أبوهم ما كان يغني عنهم من الله من شيء إلا حاجة في نفس يعقوب قضاها وإنه لذو علم لما علمناه ولكن أكثر الناس لا يعلمون. ऐं जॾहिं उहे दाख़िल थिया जितां उन्हनि जे पीउ हुकुम ॾिनो हो, उहो इन्हनि खे अल्लाह खां कुझु बचाए नथी सघियो. हाओ, याकूब जे दिल में हिकु ख्वाहिश हुई जेका उन पूरी कई ऐं बेशक उहो इल्म वारो हो, छो त असां उन खे तालीम ॾिनी हुई, पर घणा माण्हू नथा ॼाणनि.
ولما دخلوا على يوسف آوى إليه أخاه قال إني أنا أخوك فلا تبتئس بما كانوا يعملون. ऐं जॾहिं उहे सभु भाउर यूसुफ वटि विया त यूसुफ पंहिंजे सॻे भाउ खे पाण वटि जाइ ॾिनी ऐं फरमायो बेशक मां तुंहिंजो सॻो भाउ आहियां सो इन ते ग़मगीन न थिजांइ जेको ही करे रहिया आहिनि. فلما جهزهم بجهازهم جعل السقاية في رحل أخيه ثم أذن مؤذن أيتها العير إنكم لسارقون. पोइ जॾहिं उन्हनि खे उन्हनि जो सामान ॾिनाई त पंहिंजे भाउ जी बोरीअ में प्यालो रखी छॾियई. पोइ हिकु मुनादीअ हिकु पढ़ो ॾिनो त ए काफ़िले वारो बेशक तव्हां चोर आहियो. قالوا وأقبلوا عليهم ماذا تفقدون. उन्हनि पुकारण वारनि जी तरफ़ मुतवजे थींदे चयो कहिड़ी शइ तव्हांखे नथी मिले. قالوا نفقد صواع الملك ولمن جاء به حمل بعير وأنا به زعيم. पढ़ो ॾींदड़ चयो त असांखे बादशाह जो टोयो नथो मिले ऐं जेको उनखे आणींदो उन जे लाइ हिकु उठ जो ॿार इनाम आहे ऐं मां इन जो ज़ामिन आहियां. قالوا تالله لقد علمتم ما جئنا لنفسد في الأرض وما كنا سارقين. उन्हनि चयो अल्लाह जो कसम तव्हांखे खूब मालूम आहे त असां ज़मीन ते फसाद करण न आया आहियूं ऐं न ई असां चोर आहियूं. قالوا فما جزاؤه إن كنتم كاذبين. ऐलान करण वारनि चयो जेकॾहिं तव्हां कूड़ा थियो त इन जी कहिड़ी सज़ा हूंदी. قالوا جزاؤه من وجد في رحله فهو جزاؤه كذلك نجزي الظالمين. उन्हनि चयो इन जी सज़ा ही आहे त जंहिंजे सामान मां इहो टोयो मिले त उहो ई पाण इन जो एवज़ो बणिबो. असां वटि ज़ालिमनि जी इहा ई सज़ा आहे. فبدأ بأوعيتهم قبل وعاء أخيه ثم استخرجها من وعاء أخيه كذلك كدنا ليوسف ما كان ليأخذ أخاه في دين الملك إلا أن يشاء الله نرفع درجات من نشاء وفوق كل ذي علم عليم. पोइ हज़रत यूसुफ पंहिंजे भाउ जी तलाशी वठण खां पहिरियां ॿियनि जी तलाशी वठणु शुरू कई. पोइ उन टोए खे पंहिंजे भाउ जे सामान मां कढियाई. असां यूसुफ खे इहा ई तदबीर ॿुधाई हुई. बादशाही कानून में इन खे हक़ न थिए पहुतो जो पंहिंजे भाउ खे वठी सघे, पर ही जो अल्लाह घुरे असां जंहिंखे चाहींदा आहियूं दर्जा बुलंद करे छॾींदा आहियूं ऐं हर इल्म वारे खां मथां हिकु इल्म वारो आहे. قالوا إن يسرق فقد سرق أخ له من قبل فأسرها يوسف في نفسه ولم يبدها لهم قال أنتم شر مكانا والله أعلم بما تصفون. भाउरनि चयो जेकॾहिं हिन चोरी कई आहे त बेशक हिन खां अॻु हिन जे भाउ बि चोरी कई हुई
त यूसुफ इहा ॻाल्हि पंहिंजे दिल में लिकाए रखी ऐं इन्हनि ते ज़ाहिर न कई ऐं दिल में चयाई तव्हां निहायत बदतर दर्जे जा माण्हू आहियो ऐं अल्लाह खूब ॼाणे थो जेकी ॻाल्हियूं तव्हां करे रहिया आहियो قالوا يا أيها العزيز إن له أبا شيخا كبيرا فخذ أحدنا مكانه إنا نراك من المحسنين इन्हनि चयो ए अज़ीज़ बेशक हिन जो पीउ तमामु पोड़ो आहे त तूं हिन जी जाइ ते असां मां कंहिंखे वठ बेशक असां तव्हां खे एहसान करण वारो ॾिसी रहिया आहियूं قال معاذ الله أن نأخذ إلا من وجدنا متاعنا عنده إنا إذا لظالمون यूसुफ चयो अल्लाह जी पनाह जो जंहिं वटि असां पंहिंजो माल लधो आहे उन खां अलावा कंहिं ॿिए खे पकड़ियूं ईअं कयूं तॾहिं त असां ज़ालिम हूंदासीं فلما استيئسوا منه خلصوا نجيا قال كبيرهم ألم تعلموا أن أباكم قد أخذ عليكم موثقا من الله ومن قبل ما فرطتم في يوسف فلن أبرح الأرض حتى يأذن لي أبي أو يحكم الله لي وهو خير الحاكمين पोइ जॾहिं हू भार उन खां मायूस थी विया त अकेलाई में वञी सलाह करण लॻा इन्हनि मां वॾो भाउ चवण लॻो छा तव्हां खे ख़बर न आहे त तव्हांजे पीउ तव्हां खां अल्लाह जो अहद वरितो हो ऐं इन खां अॻ में तव्हां यूसुफ जे हक़ में कोताही करे चुका आहियो तंहिं करे मां हितां खां परे न थींदुसि एसि ताईं जो मुंहिंजो पीउ मूंखे इजाज़त न ॾे या अल्लाह मुंहिंजे वास्ते हुकुम फरमाए ऐं हू सभ खां बहितर हुकुम ॾियण वारो आहे ارجعوا إلى أبيكم فقولوا يا أبانا إن ابنك سرق وما شهدنا إلا بما علمنا وما كنا للغيب حافظين तव्हां पंहिंजे पीउ वटि मोटी वञो पोइ अर्ज़ कजो ए असांजा पीउ बेशक तव्हांजे पुट चोरी कई आहे ऐं असां एतिरी ई ॻाल्हि जा शाहिद आहियूं जेतिरी असांखे ख़बर आहे ऐं असां ग़ैब जा निगहबान न हुआसीं واسأل القرية التي كنا فيها والعير التي أقبلنا فيها وإنا لصادقون ऐं इन शहर वारनि खां पुछो जंहिं में असां हुआसीं ऐं उन काफ़िले खां मालूम कयो जंहिं में असां वापसि आया आहियूं ऐं बेशक असां सचा आहियूं قال بل سولت لكم أنفسكم أمرا فصبر جميل عسى الله أن يأتيني بهم جميعا إنه هو العليم الحكيم याकूब चयो बल्कि तव्हांजे नफ़्स तव्हांजे लाइ का ॻाल्हि ठाही आहे पोइ सबर चङो आहे क़रीब आहे जो अल्लाह इन्हनि समूरनि खे मूं वटि आणींदो बेशक उहो ई इल्म वारो हिकमत वारो आहे وتولى عنهم وقال يا أسفا على يوسف وابيضت عيناه من الحزن فهو كظيم ऐं याकूब इन्हनि खां मुंहुं मोड़ियो ऐं चयईं अफ़सोस यूसुफ जी जुदाई ते ऐं याकूब जूं अखियूं ग़म खां अछियूं थी वयूं त हू पंहिंजो ग़म बर्दाश्त कंदो रहियो قالوا تالله تفتأ تذكر يوسف حتى تكون حرضا أو تكون من الهالكين भाउरनि चयो अल्लाह जो कसम अवां हमेशा यूसुफ खे यादि कंदा रहंदो
एस ताईं जो अव्हां मरण जे वेझो पहुची वेंदो या फोत ई थी वेंदो। قال إنما أشكو بثي وحزني إلى الله وأعلم من الله ما لا تعلمون। याकूब चयो, मां पंहिंजे परेशानी ऐं गम जी फरियाद अल्लाह खे कंदो आहियां ऐं मां अल्लाह जे तरफ़ां इहा ॻाल्हि ॼाणां थो जेका तव्हां नथा ॼाणो। يا بني اذهبوا فتحسسوا من يوسف وأخيه ولا تيأسوا من روح الله إنه لا ييأس من روح الله إلا القوم الكافرون। ऐं फर्ज़ंदो, तव्हां वञो ऐं यूसुफ ऐं उन जे भाउ जो पतो लॻायो ऐं अल्लाह जी रहमत खां मायूस न थियो। बेशक अल्लाह जी रहमत खां काफ़िर ई ना उम्मीद थींदा आहिनि। فلما دخلوا عليه قالوا يا أيها العزيز مسنا وأهلنا الضر وجئنا ببضاعة مزجاة فأوف لنا الكيل وتصدق علينا إن الله يجزي المتصدقين। पोइ जॾहिं इहे यूसुफ वटि विया, चवण लॻा, ए अज़ीज़, असांखे ऐं असांजे घर वारनि खे मुसीबत पहुती आहे ऐं असां ख़सीस सरमायो खणी आया आहियूं। पोइ असांखे पूरो मापे ॾेई छॾ ऐं असां ते कुझु ख़ैरात बि कर। बेशक अल्लाह ख़ैरात ॾियण वारनि खे सिलो ॾींदो आहे। قال هل علمتم ما فعلتم بيوسف وأخيه إذ أنتم جاهلون؟ यूसुफ चयो, छा तव्हांखे मालूम आहे जेको तव्हां यूसुफ ऐं हुन जे भाउ सां कयो हो जॾहिं तव्हां नादान हुयो? قالوا أئنك لأنت يوسف قال أنا يوسف وهذا أخي قد من الله علينا إنه من يتق ويصبر فإن الله لا يضيع أجر المحسنين। उन्हनि चयो, छा वाकई तूं ई यूसुफ आहीं? चयईं, मां यूसुफ आहियां ऐं ही मुंहिंजो भाउ आहे। बेशक अल्लाह असां ते एहसान कयो। बेशक जेको परहेज़गारी ऐं सब्र इख्तियार करे पोइ अल्लाह नेकनि जो अजर विञाईंदो नाहे। قالوا تالله لقد آثرك الله علينا وإن كنا لخاطئين। उन्हनि चयो, अल्लाह जो कसम, बेशक अल्लाह अव्हां खे असां ते फज़ीलत ॾिनी ऐं बेशक असां ख़ताकार हुयासीं। قال لا تثريب عليكم اليوم يغفر الله لكم وهو أرحم الراحمين। चयईं, अॼु तव्हां ते का मलामत नाहे, अल्लाह तव्हां खे माफ़ करे ऐं उहो समूरनि महिरबाननि खां वधीक महिरबान आहे। اذهبوا بقميصي هذا فألقوه على وجه أبي يأت بصيرا وأتوني بأهلكم أجمعين। मुंहिंजी ही कमीज़ खणी वञो ऐं हिन खे मुंहिंजे पीउ जे मुंहं ते विझी छॾिजो, उहो ॾिसण वारो थी वेंदो ऐं पंहिंजे सभिनी घर वारनि खे मूं वटि वठी अचो। ولما فصلت العير قال أبوهم إني لأجد ريح يوسف لولا أن تفندون। ऐं जॾहिं काफ़िलो उतां खां जुदा थियो त उन जे पीउ चयो, बेशक मां यूसुफ जी ख़ुशबू लहां थो। जेकॾहिं तव्हां मूंखे ही न चओ त होश विञायल आहियां। قالوا تالله إنك لفي ضلالك القديم। घर में मौजूद माण्हुनि चयो, अल्लाह जो कसम, तव्हां पंहिंजे इन ई पुराणी मोहब्बत में गुम आहियो। فلما
أن جاء البشير ألقاه على وجهه فارتد بصيرا قال ألم أقل لكم إني أعلم من الله ما لا تعلمون पोइ जॾहिं ख़ुशख़बरी ॿुधाईंदड़ आयो त उन उहा कमीस याकूब जे मुंहं ते विझी छॾी। उन ई वक़्तु हू ॾिसण वारो थी वियो। याकूब चयो, मां तव्हां खे चयो न हो त मां अल्लाह जे तरफ़ां उहा ॻाल्हि ॼाणा थो जेका तव्हां नथा ॼाणो। قالوا يا أبانا استغفر لنا ذنوبنا إنا كنا خاطئين पुटनि चयो, ए असांजा पीउ, असांजे गुनाहनि जी माफ़ी घुरो, बेशक असां ख़ताकार आहियूं। قال سوف أستغفر لكم ربي إنه هو الغفور الرحيم चई अनकरीब मां तव्हांजे लाइ पंहिंजे रब खां बख़्शिश घुरंदुसि, बेशक उहो ई बख़्शणहार महिरबान आहे। فلما دخلوا على يوسف آوى إليه أبويه وقال ادخلوا مصر إن شاء الله آمنين पोइ जॾहिं हू यूसुफ वटि पहुता त उन पंहिंजे माउ पीउ खे पाण वटि जाइ ॾिनी ऐं चयईं, तव्हां मिस्र में दाख़िल थी वञो, जेकॾहिं अल्लाह घुरियो त अमन सां। ورفع أبويه على العرش وخروا له سجدا وقال يا أبت هذا تأويل رؤياي من قبل قد جعلها ربي حقا وقد أحسن بي إذ أخرجني من السجن وجاء بكم من البدو من بعد أن نزغ الشيطان بيني وبين إخوتي إن ربي لطيف لما يشاء إنه هو العليم الحكيم ऐं उन पंहिंजे माउ पीउ खे तख़्त ते विहारियो ऐं समूरा उन जे वास्ते सजदे में किरी पिया ऐं यूसुफ चयो, ए मुंहिंजा पीउ, ही मुंहिंजे पहिरें ख्वाब जी ताबीर आहे। बेशक उन खे मुंहिंजे रब सचो करे ॾेखारियो ऐं बेशक उन मूं ते एहसान कयो जो मूंखे जेल मां कढियाई ऐं तव्हां सभिनी खे ॻोठ खां वठी आयो। उन खां बाद जो शैतान मूं में ऐं मुंहिंजे भाउरनि में रंजिश कराई हुई। बेशक मुंहिंजो रब जंहिं ॻाल्हि खे घुरे आसान करे छॾे, बेशक उहो ई इल्म ऐं हिकमत वारो आहे। رب قد آتيتني من الملك وعلمتني من تأويل الأحاديث فاطر السماوات والأرض أنت ولي في الدنيا والآخرة توفني مسلما وألحقني بالصالحين ए मुंहिंजा रब, बेशक तूं मूंखे हिकु बादशाही ॾिनी ऐं मूंखे ख्वाबनि जो ताबीर कढणु सेखारियो। ए आसमाननि ऐं ज़मीन खे बणाइण वारा, तूं दुनिया ऐं आख़िरत में मुंहिंजो मददगार आहीं। मूंखे इस्लाम जी हालत में मौत ॾे ऐं मूंखे पंहिंजे कुर्ब जे लाइक़ माण्हुनि में शामिल फरमाए। ذلك من أنباء الغيب نوحيه إليك وما كنت لديهم إذ أجمعوا أمرهم وهم يمكرون ही कुझु ग़ैब जूं ख़बरूं आहिनि जेकी असां अव्हां जी तरफ़ वही करियूं था ऐं अव्हां इन्हनि वटि न हुयो जॾहिं उन्हनि पको इरादो करे छॾियो हो ऐं उहे साज़िश करे रहिया हुआ। وما أكثر
الناس ولو حرصت بمؤمنين ऐं घणा माण्हू ईमान न आणींदा तोड़े जो अव्हां खे केतिरी ई ख्वाहिश हुजे وما تسألهم عليه من أجر إن هو إلا ذكر للعالمين ऐं अव्हां इन तबलीग ते इन्हनि खां का मज़दूरी नथा घुरो ही त समूरे जहान वारनि जे लाइ सिर्फ़ नसीहत आहे وكأي من آية في السماوات والأرض يمرون عليها وهم عنها معرضون ऐं केतिरियूं ई निशानियूं आहिनि आसमाननि ऐं ज़मीन में जो अक्सर माण्हू जिन वटां लंघनि बि था ऐं उन्हनि खां बेख़बर रहंदा आहिनि وما يؤمن أكثرهم بالله إلا وهم मुशरिकून ऐं इन्हनि में घणा उहे आहिनि जेकी अल्लाह ते यकीन नथा रखनि पर शिरक कंदे أفأمنوا أن تأتيهم غاشية من عذاب الله أو تأتيهم الساعة بغتة وهم لا يشعرون छा हू इन ॻाल्हि खां बेखौफ़ आहिनि जो अल्लाह जो अज़ाब अची करे उन्हनि खे घेरे वठे या ओचितो उन्हनि ते क़यामत अची वञे ऐं इन्हनि खे ख़बर बि न पवे قل هذه سبيلي أدعو إلى الله على بصيرة أنا ومن اتبعني وسبحان الله وما أنا من المشركين अव्हां फरमायो हीअ मुंहिंजी वाट आहे मां अल्लाह जी तरफ़ सॾियां थो मां ऐं मुंहिंजी पैरवी करण वारा कामिल बसीरत ते आहिनि ऐं अल्लाह हर ऐब खां पाक आहे ऐं मां शिरक करण वारो न आहियां وما أرسلنا من قبلك إلا رجالا نوحي إليهم من أهل القرى أفلم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم ولدار الآخرة خير للذين اتقوا أفلا تعقلون ऐं असां तोखां अॻ में जेतिरा रसूल मोकिलिया उहे सभु शहर जा रहण वारा मर्द ई हुआ जिन जी तरफ़ असां वही मोकिलींदा हुआसीं त छा ही माण्हू ज़मीन ते न हलिया जो ॾिसनि हा त इन्हनि खां अॻियनि जो कहिड़ो अंजाम थियो ऐं बेशक आख़िरत जो घर परहेज़गारनि जे वास्ते बहितर आहे छा पोइ बि तव्हां सम्झो नथा حتى إذا استيأس الرسل وظنوا أنهم قد كذبوا جاءهم نصرنا فنجي من نشاء ولا يرد بأسنا عن القوم المجرمين एस ताईं जो जॾहिं रसूलनि खे ज़ाहिरी सबबनि जी उमीद न रही ऐं माण्हुनि सम्झो त इन्हनि सां कूड़ी ॻाल्हि कई वई आहे त उन वक़्तु असांजी मदद अची वई पोइ जंहिंखे असां घुरियो तंहिंखे बचायो वियो ऐं असांजो अज़ाब मुजरिमनि माण्हुनि खां फेरियो न वेंदो لقد كان في قصصهم عبرة لأولي الألباب ما كان حديثا يفترى ولكن تصديق الذي بين يديه وتفصيل كل شيء وهدى ورحمة لقوم يؤمنون बेशक इन्हनि रसूलनि जी ख़बरनि में अक़लमंद जे लाइ इबरत आहे ही क़ुरान का अहिड़ी ॻाल्हि न आहे जेका पाण ठाही वञे पर ही क़ुरान उन किताबनि जी तस्दीक करण वारो आहे जेकी इन खां पहिरियां हुआ ऐं ही हर शइ जो तफ़सील वार बयान ऐं मुसलमाननि जे वास्ते हिदायत ऐं रहमत आहे
بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। ألف لام ميم را تلك آيات الكتاب والذي أنزل إليك من ربك الحق ولكن أكثر الناس لا يؤمنون अलिफ लाम मीम रा ही किताब जूं आयतूं आहिनि ऐं उहो जेको तुंहिंजे तरफ़ तुंहिंजे रब वटां लाथो वियो उहो हक़ आहे, पर घणा माण्हू ईमान नथा आणनि। الله الذي رفع السماوات بغير عمد ترونها ثم استوى على العرش وسخر الشمس والقمر كل يجري لأجل مسمى يدبر الأمر يفصل الآيات لعلكم بلقاء ربكم توقنون अल्लाह उहो आहे जंहिं आसमाननि खे थंभनि जे बग़ैर बुलंद कयो जिन खे तव्हां ॾिसी सघो, पोइ उन अर्श ते इस्तिवा फरमायो जीअं उन जे शान जे लाइक़ आहे, ऐं सिज ऐं चंड खे कम में लॻाए छॾियो। हर हिकु मुक़रर कयल वाइदे ताईं हलंदो रहंदो। अल्लाह कम जी तदबीर फरमाए थो ऐं निशानियूं खोले ॿुधाए थो। मन तव्हां पंहिंजे रब सां मिलण जो यकीन करियो। وهو الذي مد الأرض وجعل فيها رواسي وأنهارا ومن كل الثمرات جعل فيها زوجين اثنين يغشي الليل النهار إن في ذلك لآيات لقوم يتفكرون ऐं उहो ई आहे जंहिं ज़मीन खे विछायो ऐं इन में पहाड़ ऐं नहरूं पैदा कयूं ऐं ज़मीन में हर क़िस्म जा मेवा ॿिन तरहनि जा बनाया। उहो राति सां ॾींहं खे ढकींदो आहे। बेशक इन में गौर और फिक्र करण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि। وفي الأرض قطع متجاورات وجنات من أعناب وزرع ونخيل صنوان وغير صنوان يسقى بماء واحد ونفضل بعضها على بعض في الأكل إن في ذلك لآيات لقوم يعقلون ऐं ज़मीन जा मुख़्तलिफ़ टुकड़ा आहिनि जेके हिक ॿिए जे वेझो आहिनि, ऐं अंगूरनि जा बाग आहिनि ऐं पोख ऐं खजूरनि जा वण आहिनि। हिक पहाड़ मां फुटल ऐं जुदा जुदा फुटल सभिनी खे हिकिड़ो ई पाणी ॾिनो वेंदो आहे, ऐं मेवनि में असां हिकिड़नि खे ॿियनि खां भलो बणाईंदा आहियूं। बेशक इन में निशानियूं आहिनि अक़लमंदनि जे वास्ते। وإن تعجب فعجب قولهم أإذا كنا ترابا أإنا لفي خلق جديد أولئك الذين كفروا بربهم وأولئك الأغلال في أعناقهم وأولئك أصحاب النار هم فيها خالدون
ऐं जेकॾहिं तोखे ताजुब थो लॻे त पोइ हैरत इन्हनि जे हिन चवण ते आहे त छा असां मिटी थी वरी नए सर पैदा थींदासीं। ही उहे माण्हू आहिनि जिन पंहिंजे रब जो इनकार कयो ऐं इहे ई आहिनि जिन जे गिचनि में गट हूंदा ऐं उहे दोज़खी आहिनि। इन्हनि खे इन्ही में हमेशा रहणो आहे। ويستعجلونك بالسيئة قبل الحسنة وقد خلت من قبلهم المثلات وإن ربك لذو مغفرة للناس على ظلمهم وإن ربك لشديد العقاب ऐं रहमत खां पहिरियां तोखां अज़ाब जो जल्दी मुतालबो था कनि जॾहिं त इन्हनि खां पहिरियां इबरतनाक सज़ाऊं गुज़री चुकियूं आहिनि। ऐं बेशक तुंहिंजो रब त माण्हुनि खे संदन ज़ुल्म जे बावजूद बि इन्हनि खे हिक तरह जी माफ़ी ॾियण वारो आहे ऐं बेशक तुंहिंजे रब जो अज़ाब सख़्त आहे। ويقول الذين كفروا لولا أنزل عليه آية من ربه إنما أنت منذر ولكل قوم هاد ऐं काफ़िर चवनि था इन्हनि ते संदन रब जे तरफ़ां का निशानी छो न लथी। ए हबीब अव्हां त फ़क़त ड्रेजारींदड़ आहियो ऐं हर क़ौम जे वास्ते हिदायत कंदड़ आहियो। الله يعلم ما تحمل كل أنثى وما تغيض الأرحام وما تزداد وكل شيء عنده بمقدار अल्लाह ॼाणे थो जेको हर मादी जे पेट में आहे ऐं जेकी पेट घटि ऐं वधी थींदा आहिनि ऐं हर शइ उन वटि हिकु अंदाज़े सां आहे। عالم الغيب والشهادة الكبير المتعال ऐं हू हर गुझ ऐं ज़ाहिर जो ॼाणींदड़ सभ खां वॾो बुलंद शान वारो आहे। سواء منكم من أسر القول ومن جهر به ومن هو مستخف بالليل وسارب بالنهار बराबर आहिनि तव्हां मां जेको आहिस्ते ॻाल्हि करे ऐं जेको ॾाढियां करे ऐं जेको राति में लिकियल आहे ऐं जेको ॾींहं में रस्ते ते हले थो। له معقبات من بين يديه ومن خلفه يحفظونه من أمر الله إن الله لا يغير ما بقوم حتى يغيروا ما بأنفسهم وإذا أراد الله بقوم سوءا فلا مرد له وما لهم من دونه من وال इंसान जे लाइ उन जे अॻियां ऐं उन जे पुठियां बदली थींदड़ वारे वारे सां अचण वारा मलाइक आहिनि जेकी अल्लाह जे हुकुम सां उन जी हिफ़ाज़त कंदा आहिनि। बेशक अल्लाह कंहिं क़ौम खां पंहिंजी नेमत एस ताईं नाहे बदिलाईंदो जेस ताईं उहे पाण पंहिंजी हालत न बदिलाइनि ऐं जॾहिं अल्लाह कंहिं क़ौम सां बुराई जो इरादो फरमाईंदो आहे त उन खे को बि टाइण वारो नाहे ऐं उन खां सवाइ उन्हनि जो को हिमायत ई न आहे। هو الذي يريكم البرق خوفا وطمعا وينشئ السحاب الثقال उहो ई आहे जेको तव्हां खे खिवण ॾेखारींदो आहे हिन हाल में त तव्हां डिॼंदा आहियो या उमीद कंदा आहियो ऐं उहो ॻरा ककर पैदा फरमाईंदो आहे। ويسبح الرعد بحمده والملائكة من خيفته
ويرسل الصواعق فيصيب بها من يشاء وهم يجادلون في الله وهو شديد المحال. ऐं रात उन जी तस्बीह कंदे हमद बयान कंदो आहे ऐं उन जे ख़ौफ़ खां फ़रिश्ता बि तस्बीह कंदा आहिनि ऐं हू कड़क मोकिलींदो आहे पोइ उन खे जंहिं ते वणे सटींदो आहे। हालांकि उहे माण्हू अल्लाह जे मुतालिक़ झगड़ो करे रहिया हूंदा आहिनि ऐं उहो सख़्त पकड़ण वारो आहे। लहू दावतुल हक़ والذين يدعون من دونه لا يستجيبون لهم بشيء إلا كباسط كفيه إلى الماء ليبلغ فاه وما هو ببالغه وما دعاء الكافرين إلا في ضلال. उनखे सॾण सचो आहे ऐं उन खां सवाइ जिन खे ही काफ़िर पुकारींदा आहिनि उहे इन्हनि जी कुझु बि नथा ॿुधनि पर उन वांगुरु जेको पाणी जे साम्हूं पंहिंजा हथ फैलाए वेठो आहे त उन जे वात में पहुची वञे ऐं उहो कॾहिं बि उन ताईं न पहुची सघंदो ऐं काफ़िरनि जो पुकारणु गुमराही में ई आहे। ولله يسجد من في السماوات والأرض طوعا وكرها وظلالهم بالغدو والآصال. ऐं अल्लाह खे ई सजदो कनि था जेकी आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि सभु ख़ुशी सां चाहे मजबूर थी करे अल्लाह खे ई सजदो कंदा आहिनि ऐं इन्हनि जा पाशा हर सुबुह ऐं शाम। قل من رب السماوات والأرض قل الله قل أفاتخذتم من دونه أولياء لا يملكون لأنفسهم نفعا ولا ضرا قل هل يستوي الأعمى والبصير أم هل تستوي الظلمات والنور أم جعلوا لله شركاء خلقوا كخلقه فتشابه الخلق عليهم قل الله خالق كل شيء وهو الواحد القهار. अव्हां फरमायो आसमाननि ऐं ज़मीन जो रब केरु आहे? अव्हां पाण ई फरमाए छॾियो अल्लाह। अव्हां फरमायो त ए इंसानो छा तव्हां उन खां सवाइ मददगार ठाहिया आहिनि जेकी पंहिंजे लाइ नफ़े नुक़सान जा मालिक न आहिनि? अव्हां फरमायो छा अंधो ऐं अखियुनि वारो बराबर थी वेंदा या छा बराबर थी वेंदियूं ऊंधाइयूं ऐं रोशनी या छा इन्हनि अल्लाह जे लाइ अहिड़ा शरीक ठाहिया आहिनि जिन अल्लाह जी तख़लीक़ वांगुरु कुझु पैदा कयो हुजे त इन्हनि काफ़िरनि खे पैदा करण जो मामलो हिकु जहिड़ो लॻो हुजे। अव्हां फरमायो हर शइ जो ख़ालिक अल्लाह ई आहे ऐं उहो अकेलो समूरनि ते ग़ालिब आहे। أنزل من السماء ماء فسالت أودية بقدرها فاحتمل السيل زبدا رابيا ومما يوقدون عليه في النار ابتغاء حلية أو متاع زبد مثله كذلك يضرب الله الحق والباطل فأما الزبد فيذهب جفاء وأما ما ينفع الناس فيمكث في الأرض كذلك يضرب الله الأمثال. उन ई आसमान मां पाणी लाथो त नाला पंहिंजे पंहिंजी गुंजाइश जे लाइक़ वहण लॻा
पोइ पाणीअ जो वहकिरो उन ते उभरियल झग खणी आयो ऐं ज़ेवर या को ॿियो सामान बणाइण जे लाइ जंहिं ते उहे बाहि ॿारींदा आहिनि उन मां बि अहिड़ी ई झग उथंदी आहे। अल्लाह इन ई तरह हक़ ऐं बातिल जो मिसाल बयान फरमाईंदो आहे। पोइ झग त ज़ाया थी वेंदी आहे ऐं उहो पाणी जेको माण्हुनि खे फ़ाइदो ॾींदो आहे उहो ज़मीन में बाक़ी रहंदो आहे। अल्लाह ईअं ई मिसाल बयान फरमाईंदो आहे। للذين استجابوا لربهم الحسنى والذين لم يستجيبوا له لو أن لهم ما في الأرض جميعا ومثله معه لافتدوا به أولئك لهم سوء الحساب ومأواهم جهنم وبئس المهاد। जिन माण्हुनि पंहिंजे रब जो हुकुम मञियो उन्हनि जे वास्ते भलाई आहे ऐं जिन उन्हनि जो हुकुम न मञियो उन्हनि जो हाल ही हूंदो त जेकॾहिं ज़मीन में जेको कुझु आहे उहो सभु ऐं उन जेतिरो अञा ॿियो बि हुजे हा त ज़रूर पंहिंजी जान छॾाइण जे लाइ ॾियनि हा। इन्हनि जे लाइ बुरो हिसाब हूंदो ऐं इन्हनि जो ठिकाणो जहन्नम आहे ऐं उहो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे। أفمن يعلم أنما أنزل إليك من ربك الحق كمن هو أعمى إنما يتذكر أولو الألباب। जेको माण्हू ही ॼाणे थो जो कुझु तव्हांजे तरफ़ तव्हांजे रब वटां नाज़िल कयो वियो आहे उहो हक़ आहे त छा इहो इन वांगुरु आहे जेको अंधो आहे। सिर्फ़ अक़ल वारा ही नसीहत मञींदा आहिनि। الذين يوفون بعهد الله ولا ينقضون الميثاق जेकी अल्लाह जो अहद पूरो कंदा आहिनि ऐं मुआहिदे खे टोड़ींदा न आहिनि। والذين يصلون ما أمر الله به أن يوصل ويخشون ربهم ويخافون سوء الحساب ऐं जेकी उन खे ॻंढींदा आहिनि जंहिं जे ॻंढण जो अल्लाह हुकुम ॾिनो ऐं पंहिंजे रब खां डिॼंदा आहिनि ऐं बुरे हिसाब खां ख़ौफ़ रखंदा आहिनि। والذين صبروا ابتغاء وجه ربهم وأقاموا الصلاة وأنفقوا مما رزقناهم سرا وعلانية ويدرؤون بالحسنة السيئة أولئك لهم عقبى الدار। उहे जिन पंहिंजे रब जी रिज़ा जी तलब में सब्र कयो ऐं नमाज़ क़ाइम कयाऊं ऐं असांजे ॾिनल रिज़िक मां असांजी वाट में गुझ ऐं ज़ाहिर में ख़र्च कयाऊं ऐं बुराई खे भलाई सां टारींदा आहिनि इन्हनि जे वास्ते आख़िरत जो सुठो अंजाम आहे। جنات عدن يدخلونها ومن صلح من آبائهم وأزواجهم وذرياتهم والملائكة يدخلون عليهم من كل باب उहे हमेशा रहण जा बाग आहिनि। इन्हनि में इहे माण्हू दाख़िल थींदा ऐं संदन अबन दादन ऐं ज़ालुनि ऐं औलाद मां जेकी लाइक़ हूंदा से बि दाख़िल थींदा ऐं हर दरवाज़े खां मलाइक इन्हनि ॾे हीअं चवंदा ईंदा سلام عليكم بما صبرتم فنعم عقبى الدار।
तव्हां ते सलामती हुजे छो त तव्हां सबर कयो पोइ आख़िरत जो घर कहिड़ो न सुठो आहे والذين ينقضون عهد الله من بعد ميثاقه ويقطعون ما أمر الله به أن يوصل ويفسدون في الأرض أولئك لهم اللعنة ولهم سوء الدار ऐं उहे जेकी अल्लाह जो अहद इन जे पके थियण खां पोइ टोड़ींदा आहिनि ऐं जंहिंजे ॻंढण जो अल्लाह हुकुम फरमायो आहे उन खे छिनंदा आहिनि ऐं ज़मीन में फसाद पखेड़ींदा आहिनि इन्हनि जे लाइ लानत ई आहे ऐं इन्हनि जे लाइ बुरो घर आहे الله يبسط الرزق لمن يشاء ويقدر وفرحوا بالحياة الدنيا وما الحياة الدنيا في الآخرة إلا متاع अल्लाह जंहिंजे लाइ चाहींदो आहे रिज़िक कुशादो कंदो आहे ऐं रिज़िक तंग कंदो आहे ऐं काफ़िर दुनिया जी ज़िंदगी ते ख़ुशि थी विया ऐं जॾहिं त दुनिया जी ज़िंदगी आख़िरत जे मुक़ाबले में हिकु ख़सीस शइ आहे ويقول الذين كفروا لولا أنزل عليه آية من ربه قل إن الله يضل من يشاء ويهدي إليه من أناب ऐं काफ़िर चवनि था इन ते संदन रब जे तरफ़ खां का निशानी छो न लथी अव्हां फरमायो बेशक अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे गुमराह कंदो आहे ऐं उन खे पंहिंजी राह ॾेखारींदो आहे जेको उन जी तरफ़ रुजू कंदो आहे الذين آمنوا وتطمئن قلوبهم بذكر الله ألا بذكر الله تطمئن القلوب उन्हनि माण्हुनि खे हिदायत ॾींदो आहे जिन ईमान आंदो ऐं उन्हनि जी दिलियूं अल्लाह जी याद सां सुकून लहंदियूं आहिनि ॿुधो अल्लाह जे ई याद में दिलनि जो आराम आहे الذين آمنوا وعملوا الصالحات طوبى لهم وحسن مآب जिन माण्हुनि ईमान आंदो ऐं चङा कम कया उन्हनि जे वास्ते ख़ुशी ऐं चङो अंजाम आहे كذلك أرسلناك في أمة قد خلت من قبلها لتتلو عليهم الذي أوحينا إليك وهم يكفرون بالرحمن قل هو ربي لا إله إلا هو عليه توكلت وإليه متاب अहिड़ी तरह असां तव्हां खे इन उम्मत में मोकिलियो जंहिंखां अॻ में कई उम्मतूं गुज़री वयूं त जीअं तव्हां इन्हनि खे पढ़ी ॿुधायो जेका असां तव्हां जी तरफ़ वही मोकिली आहे जॾहिं त इहे रहमान जा मुनकर थी रहिया आहिनि अव्हां फरमायो उहो मुंहिंजो रब आहे उन खां सवाइ को बि इबादत जे लाइक़ न आहे मूं उन ते ई भरोसो कयो ऐं उन जे तरफ़ मुंहिंजो मोटण आहे ولو أن قرآنا سيرت به الجبال أو قطعت به الأرض أو كلم به الموتى بل لله الأمر جميعا أفلم ييأس الذين آمنوا أن لو يشاء الله لهدى الناس
الناس جميعا ولا يزال الذين كفروا تصيبهم بما صنعوا قارعة أو تحل قريبا من دارهم حتى يأتي وعد الله إن الله لا يخلف الميعاد ऐं जेकॾहिं को अहिड़ो क़ुर अचे हा जंहिंसां पहाड़ हटी वञनि हा या ज़मीन फाटी पवे हा या मुर्दनि सां ॻाल्हियूं कयूं वञनि हा तॾहिं बि ही काफ़िर न मञनि हा बल्कि समूरा कम अल्लाह जे ई अख़्तियार में आहिनि। पोइ छा मुसलमान इन ॻाल्हि खां ना उम्मीद न थिया जेकॾहिं अल्लाह चाहे हा त समूरनि माण्हुनि खे हिदायत ॾेई छॾे हा ऐं काफ़िरनि खे इन्हनि जे अमल जे करे हमेशा दहलाईंदड़ तकलीफ़ पहुचंदी रहंदी या तव्हां इन्हनि जे घरनि जे वेझो लहंदो एसि ताईं जो अल्लाह जो वाइदो अचे बेशक अल्लाह वाइदे खिलाफ़ी नाहे कंदो। وَلَقَدِ اسْتُهْزِئَ بِرُسُلٍ مِّن قَبْلِكَ فَأَمْلَيْتُ لِلَّذِينَ كَفَرُوا ثُمَّ أَخَذْتُهُمْ فَكَيْفَ كَانَ عِقَابِ ऐं बेशक अव्हां खां अॻियनि रसूलनि सां मज़ाक कयो वियो पोइ मूं काफ़िरनि खे ढर ॾिनी वरी मूं उन्हनि खे पकड़ियो त मुंहिंजो अज़ाब कहिड़ो न सख़्तु हो। أَفَمَنْ هُوَ قَائِمٌ عَلَى كُلِّ نَفْسٍ بِمَا كَسَبَتْ وَجَعَلُوا لِلَّهِ شُرَكَاءَ قُلْ سَمُّوهُمْ أَمْ تُنَبِّئُونَهُ بِمَا لَا يَعْلَمُ فِي الْأَرْضِ أَمْ بِظَاهِرٍ مِّنَ الْقَوْلِ بَلْ زُيِّنَ لِلَّذِينَ كَفَرُوا مَكْرُهُمْ وَصُدُّوا عَنِ السَّبِيلِ وَمَن يُضْلِلِ اللَّهُ فَمَا لَهُ مِنْ هَادٍ छा पोइ उहो ख़ुदा जेको हर शख़्स ते उन जे अमलनि जी निगरानी रखंदो आहे उहो बुतनि जहिड़ो आहे? हरगिज़ न। ऐं इहे माण्हू अल्लाह जा शरीक ठाहिनि था। अव्हां फरमायो तव्हां इन्हनि जा नाला त वठो उहे केर आहिनि जेकी ख़ुदा जा शरीक आहिनि बल्कि तव्हां अल्लाह खे इहा ॻाल्हि ॿुधायो था जंहिंखे हू ज़मीन में ॼाणे ई नथो या उहा ख़ाली मथाशिरी ॻाल्हि आहे बल्कि काफ़िरनि जे लाइ इन्हनि जी ठगी वणंदड़ बणाई वई ऐं इन्हनि खे राह खां रोकियो वियो ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे उनखे को हिदायत ॾियण वारो नाहे। لهم عذاب في الحياة الدنيا ولعذاب الآخرة أشق وما لهم من الله من واق उन्हनि जे वास्ते दुनिया जी ज़िंदगी में अज़ाब आहे ऐं आख़िरत जो अज़ाब यकीनन घणो सख़्तु आहे ऐं इन्हनि खे अल्लाह खां को बि बचाइण वारो न आहे। مثل الجنة التي وعد المتقون تجري من تحتها الأنهار أكلها دائم وظلها تلك عقبى الذين اتقوا وعقبى الكافرين النار जंहिं जन्नत जो परहेज़गारनि सां वाइदो कयो वियो आहे उन जो हाल ही आहे त इन जे हेठां नहरूं वहनि थियूं उन जा मेवा ऐं इन जे छांव दाइमी आहे उहो परहेज़गारनि जो अंजाम आहे ऐं काफ़िरनि जो अंजाम बाहि आहे। والذين آتيناهم الكتاب يفرحون بما أنزل إليك ومن الأحزاب من ينكر بعضه قل إنما أمرت
أمرت أن أعبد الله ولا أشرك به إليه أدعو وإليه مآب ऐं जिन खे असां किताब ॾिनो उहे इन ते ख़ुशि थियनि था जेको तव्हांजी तरफ़ नाज़िल कयो वियो ऐं उन्हनि टोलनि मां कुझु उहे आहिनि जेके हिन क़ुर जे कुझु हिसे जो इनकार कंदा आहिनि। अव्हां फरमायो मूंखे त उहो ई हुकुम आहे त मां अल्लाह जी इबादत करियां ऐं उन सां कंहिंखे शरीक न करियां। मां उन्ही जी तरफ़ सॼां थो ऐं उन्ही जी तरफ़ मुंहिंजो मोटण आहे। وكذلك أنزلناه حكما عربيا ولئن اتبعت أهواءهم بعدما جاءك من العلم ما لك من الله من ولي ولا واق ऐं अहिड़ी तरह असां हिन क़ुर खे अरबी फ़ैसिले जी सूरत में लाथो ऐं ए ॿुधंदड़ जेकॾहिं तूं इन्हनि जे ख़्वाहिशनि ते हलंदे त इन खां पोइ जो तो वटि इल्मु अची चुको त अल्लाह जे आदो न तुंहिंजो को हिमायती हूंदो ऐं न को बचाइण वारो। ولقد أرسلنا رسلا من قبلك وجعلنا لهم أزواجا وذرية وما كان لرسول أن يأتي بآية إلا بإذن الله لكل أجل كتاب ऐं बेशक असां तोखां अॻ में रसूल मोकिलिया ऐं इन्हनि जे वास्ते घर वारियूं ऐं ॿार बणाया ऐं कंहिं रसूल जो कमु नाहे जो अल्लाह जी इजाज़त खां सवाइ का निशानी आणे। हर वाइदे जे लाइ हिकु लिखियल मुद्दत आहे। يمحو الله ما يشاء ويثبت وعنده أم الكتاب अल्लाह जेको चाहींदो आहे मिटाईंदो आहे ऐं साबित रखंदो आहे ऐं असल लिखियल उन्ही वटि आहे। وَإِمَّا نُرِيَنَّكَ بَعْضَ الَّذِي نَعِدُهُمْ أَوْ نَتَوَفَّيَنَّكَ فَإِنَّمَا عَلَيْكَ الْبَلَاغُ وَعَلَيْنَا الْحِسَابُ ऐं ए हबीब जेकॾहिं असां अव्हां खे को वाइदो ॾेखारियूं जेको असां इन्हनि सां करे रहिया आहियूं या असां अव्हां खे अॻे ई वफ़ात ॾेई छॾियूं पोइ हर हालत में अव्हां जे ज़िम्मे फ़क़ति पहुचाइण आहे ऐं हिसाब वठण असां जे ज़िम्मे आहे। أَوَلَمْ يَرَوْا أَنَّا نَأْتِي الْأَرْضَ نَنْقُصُهَا مِنْ أَطْرَافِهَا والله يحكم لا معقب لحكمه وهو سريع الحساب शाही काफ़िर ॾिसनि नथा असां हर तरफ़ खां इन्हनि जी ज़मीन घटाए रहिया आहियूं ऐं अल्लाह हुकुम फरमाए थो हुन जे हुकुम खे को पोइते कंदड़ न आहे ऐं उहो तमामु जल्द हिसाब वठंदो आहे। وقد مكر الذين من قبلهم فلله المكر جميعا يعلم ما تكسب كل نفس وسيعلم الكفار لمن عقبى الدار ऐं इन्हनि खां पहिरियां माण्हू फ़रेब करे चुका आहिनि पोइ समूरी खुफ़िया तदबीर जो मालिक त अल्लाह ई आहे। उहो ॼाणे थो जेको कुझु का जान अमल कमाए ऐं अनकरीब काफ़िरनि खे ख़बर पइजी वेंदी त आख़िरत जो घर कंहिंजे वास्ते आहे। ويقول الذين كفروا لست مرسلا قل كفى بالله شهيدا بيني وبينكم ومن عنده علم الكتاب ऐं काफ़िर चवनि था अव्हां रसूल न आहियो। अव्हां फरमायो अल्लाह काफ़ी शाहिद आहे मुंहिंजे ऐं तव्हां जे विच में ऐं हर उहो माण्हू गवाह आहे जंहिं वटि किताब जो इल्मु आहे।
بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। ألف لام را كتاب أنزلناه إليك لتخرج الناس من الظلمات إلى النور بإذن ربهم إلى صراط العزيز الحميد अलिफ लाम रा ही किताब आहे जेको असां अव्हां जी तरफ़ नाज़िल कयो आहे त जीअं अव्हां माण्हुनि खे इन्हनि जे रब जे हुकुम सां ऊंधाइनि मां रोशनी जी तरफ़ उन अल्लाह जे रस्ते जी तरफ़ आणियो जेको इज़त वारो समूरनि खूबियुनि वारो आहे। الله الذي له ما في السماوات وما في الأرض وويل للكافرين من عذاب شديد अल्लाह जंहिंजी मिल्कियत में हर उहा शइ आहे जेका आसमाननि में आहे ऐं जेका ज़मीन में आहे ऐं काफ़िरनि जे लाइ हिकु सख़्त अज़ाब जी ख़राबी आहे। الذين يستحبون الحياة الدنيا على الآخرة ويصدون عن سبيل الله ويبغونها عوجا أولئك في ضلال بعيد जेकी आख़िरत जे बदिले दुनिया जी ज़िंदगी खे पसंदि कंदा आहिनि ऐं अल्लाह जी राह खां रोकींदा आहिनि ऐं उन में टेड़ाइप ॻोल्हिनि था उहे परे जी गुमराही में आहिनि। وما أرسلنا من رسول إلا بلسان قومه ليبين لهم فيضل الله من يشاء ويهدي من يشاء وهو العزيز الحكيم ऐं असां हर रसूल खे संदसि क़ौम जी ई ज़बान में मोकिलियो त जीअं उहो इन्हनि खे वाज़े ॿुधाए पोइ अल्लाह गुमराह कंदो आहे जंहिंखे घुरंदो आहे ऐं वाट ॾेखारींदो आहे जंहिंखे घुरंदो आहे ऐं उहो ई इज़त वारो हिकमत वारो आहे। ولقد أرسلنا موسى بآياتنا أن أخرج قومك من الظلمات إلى النور وذكرهم بأيام الله إن في ذلك لآيات لكل صبار شكور ऐं बेशक असां मूसा खे पंहिंजूं निशानियूं ॾेई मोकिलियो त पंहिंजी क़ौम खे ऊंधाइनि मां रोशनी जी तरफ़ आण ऐं इन्हनि खे अल्लाह जा ॾींहं यादि ॾियार। बेशक इन में हर घणे सब्र करण वारे शुक्रगुज़ार जे वास्ते निशानियूं आहिनि। وإذ قال موسى لقومه اذكروا نعمة الله عليكم إذ أنجاكم من آل فرعون يسومونكم سوء العذاب ويذبحون أبناءكم ويستحيون نساءكم وفي ذلكم بلاء من ربكم عظيم ऐं जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम खे चयो पाण ते अल्लाह जो अहसान यादि करियो जॾहिं उन तव्हां खे फिरऔन वारनि खां छोटकारो ॾिनो जेकी तव्हां खे बदतरीन सज़ा ॾींदा हुआ ऐं तव्हां जे पुटनि खे ज़बाह कंदा हुआ ऐं तव्हां जे धीअरुनि खे ज़िंदा रखंदा हुआ ऐं हिन में तव्हां जे रब जे तरफ़ खां वॾी आज़माइश हुई। وَإِذْ تَأَذَّنَ رَبُّكُمْ لَئِن شَكَرْتُمْ لَأَزِيدَنَّكُمْ وَلَئِن كَفَرْتُمْ إِنَّ عَذَابِي لَشَدِيدٌ
ऐं यादि करियो जॾहिं तव्हांजे रब ऐलान कयो त जेकॾहिं तव्हां मुंहिंजो शुक्र अदा कंदो त मां तव्हांखे अञा वधीक ॾींदुसि ऐं जेकॾहिं तव्हां नाशुक्री कंदो त मुंहिंजो अज़ाब सख़्तु आहे। وقال موسى إن تكفروا أنتم ومن في الأرض جميعا فإن الله لغني حميد ऐं मूसा चयो ऐं इंसानो जेकॾहिं तव्हां ऐं ज़मीन में जेतिरा बि माण्हू आहिनि सभई नाशुक्रा थी वञो त बेशक अल्लाह बेपरवाह खूबियुनि वारो आहे। ألم يأتكم نبأ الذين من قبلكم قوم نوح وعاد وثمود والذين من بعدهم لا يعلمهم إلا الله جاءتهم رسلهم بالبينات فردوا أيديهم في أفواههم وقالوا إنا كفرنا بما أرسلتم به وإنا لفي شك مما تدعوننا إليه مريب छा तव्हां वटि उन्हनि माण्हुनि जूं ख़बरूं न आयूं जेकी तव्हां खां अॻे हुआ यानी नूह जी क़ौम ऐं आद ऐं समूद ऐं जेकी इन्हनि खां बाद थिया जिन खे अल्लाह ई ॼाणे थो। इन्हनि वटि इन्हनि जा रसूल रोशन दलील खणी आया पोइ उहे पंहिंजा हथ पंहिंजे वात जी तरफ़ खणी विया ऐं चवण लॻा असां इनकार कयूं था उन जो जंहिं सां गॾु तोखे मोकिलियो वियो ऐं बेशक जंहिं वाट जी तरफ़ तूं असांखे सॾीं थो इन जी तरफ़ खां असां धोखे में विझण वारे शक में आहियूं। قالت رسلهم أفي الله شك فاطر السماوات والأرض يدعوكم ليغفر لكم من ذنوبكم ويؤخركم إلى أجل مسمى قالوا إن أنتم إلا بشر مثلنا تريدون أن تصدونا عما كان يعبد آباؤنا فأتونا بسلطان مبين उन्हनि जे रसूलनि फरमायो छा उन अल्लाह जे बारे में शक आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो बणाइण वारो आहे उहो तव्हांखे सॾे थो त जीअं तव्हांजे गुनाहनि खे बख़्शे छॾे ऐं हिकु मुक़रर मुद्दत ताईं तव्हांखे मोहलत ॾे। उन्हनि चयो तव्हां त असां वांगुरु माण्हू आहियो तव्हां चाहियो था त असांखे उन खां रोकियो जिन जी असांजा अब्बा दादा इबादत कंदा रहिया आहिनि पोइ तव्हां असां वटि को रोशन दलील खणी अचो। قالت لهم رسلهم إن نحن إلا بشر مثلكم ولكن الله يمن على من يشاء من عباده وما كان لنا أن نأتيكم بسلطان إلا بإذن الله وعلى الله فليتوكل المؤمنون इन्हनि खे इन्हनि जे रसूलनि चयो असां तव्हां जहिड़ा ई इंसान आहियूं पर अल्लाह पंहिंजे बाननि मां जंहिं ते वणेस एहसान कंदो आहे ऐं असांखे को हक़ न आहे जो असां अल्लाह जे हुक्म खां सवाइ को दलील तव्हां वटि आणियूं ऐं मुसलमाननि खे अल्लाह ते ई भरवसो करणु घुर्जे। وما لنا ألا نتوكل على الله وقد هدانا سبلنا
ولنصبرن على ما آذيتمونا وعلى الله فليتوكل المتوكلون. ऐं असांखे छा थियो आहे जो अल्लाह ते भरोसो न कयूं जॾहिं त उन ई असांखे असां जूं वाटूं ॾेखारियूं आहिनि ऐं तव्हां जेकी असांखे तकलीफ़ ॾेई रहिया आहियो असां ज़रूर इन ते सब्र कंदासीं ऐं भरोसो करण वारनि खे अल्लाह ते ई भरोसो करणु घुर्जे. وقال الذين كفروا لرسلهم لنخرجنكم من أرضنا أو لتعودن في ملتنا فأوحى إليهم ربهم لنهلكن الظالمين. ऐं काफ़िरनि पंहिंजे रसूलनि खे चयो असां ज़रूर तव्हां खे पंहिंजे ज़मीन मां कढी छॾींदासीं या तव्हां असांजे दीन में अची वञो. पोइ उन्हनि रसूलनि ॾांहुं संदन रब वही मोकिली त असां ज़रूर ज़ालिमनि खे हलाक कंदासीं. وَلَنُسْكِنَنَّكُمُ الْأَرْضَ مِنْ بَعْدِهِمْ ذَلِكَ لِمَنْ خَافَ مَقَامِي وَخَافَ وَعِيدِ. ऐं ज़रूर असां तव्हां खे इन्हनि खां पोइ ज़मीन में आबाद कंदासीं. ही इन जे लाइ आहे जेको मुंहिंजी दरबार में बीहण खां ॾिनो ऐं मुंहिंजे अज़ाब जी वईद खां ख़ौफ़ कयाई. واستفتحوا وخاب كل جبار عنيد. ऐं उन्हनि फ़ैसिलो घुरियो ऐं हर सरकश ज़िद्दी नाकाम थियो. من ورائه جهنم ويسقى من ماء صديد. जहन्नम उन जे पोयां आहे ऐं उन खे पोइ जो पाणी पीआरे वेंदो. يتجرعه ولا يكاد يسيغه ويأتيه الموت من كل مكان وما هو بميت ومن ورائه عذاب غليظ. वॾी सख़्त मुश्किल सां ढुक ढुक करे उन खे पीअंदो ऐं निड़ीअ खां हेठि लहण जी उमीद न हूंदसि ऐं उन खे हर तरफ़ खां मौत ईंदो ऐं उहो मरंदो न ऐं उन जे पुठियां हिकु ॿियो सख़्त अज़ाब थींदो आहे. مثل الذين كفروا بربهم أعمالهم كرماد اشتدت به الريح في يوم عاصف لا يقدرون مما كسبوا على شيء ذلك هو الضلال البعيد. पंहिंजे रब जे मुनकरनि जे अमलनि जो हाल इन ई खाक वांगुरु आहे जंहिं ते अंधारी जे ॾींहुं सख़्त तूफ़ान अची वञे त हू पंहिंजी कमायुनि मां कंहिं शइ ते बि क़ादिर न रहे. इहा ई परे जी गुमराही आहे. ألم تر أن الله خلق السماوات والأرض بالحق إن يشأ يذهبكم ويأتي بخلق جديد. छा तो न ॾिठो त अल्लाह आसमान ऐं ज़मीन हक़ सां बणाया. जेकॾहिं उहो चाहे त ए इंसानो तव्हां समूरनि खे खणी वञे ऐं हिकु नई मख़लूक आणे. وما ذلك على الله بعزيز. ऐं इहो अल्लाह ते कुझु बि ॾुखियो न आहे. وبرزوا لله جميعا فقال الضعفاء للذين استكبروا إنا كنا لكم تبعا فهل أنتم مغنون عنا من عذاب الله من شيء قالوا لو هدانا الله لهديناكم سواء علينا
أجزعنا أم صبرنا ما لنا من محيص ऐं सभई अल्लाह जे दरबार में सरे आम हाज़िर थींदा त कमज़ोर वॾनि खे चवंदा असां तव्हां जे ताबे हुयासीं पोइ छा तव्हां असां खां अल्लाह जो कुझु अज़ाब टारे सघो था। उहे चवंदा जेकॾहिं अल्लाह असां खे हिदायत ॾे हा त असां तव्हां खे बि हिदायत ॾियूं हा। हाणे असां ते बराबर आहे त बेकरारी ज़ाहिर करियूं या सब्र करियूं। असां जे लाइ किथे बि पनाह जी जाइ नाहे। وقال الشيطان لما قضي الأمر إن الله وعدكم وعد الحق ووعدتكم فأخلفتكم وما كان لي عليكم من سلطان إلا أن دعوتكم فاستجبتم لي فلا تلوموني ولوموا أنفسكم ما أنا بمصرخكم وما أنتم بمصرخي إني كفرت بما أشركتمون من قبل إن الظالمين لهم عذاب أليم ऐं जॾहिं फ़ैसिलो थी वेंदो त शैतान चवंदो बेशक अल्लाह तव्हां सां सचो वाइदो कयो हो ऐं मूं जेको तव्हां सां वाइदो कयो हो उहो मूं कूड़ो कयो हो ऐं मुंहिंजो तव्हां ते को ज़ोर न हो पर उहो ई त मूं तव्हां खे सॾियो त तव्हां मुंहिंजी ॻाल्हि मञी वरिती। पोइ हाणे मूं ते इल्ज़ाम न ॾियो, पंहिंजो पाण ते इल्ज़ाम ॾियो। न मां तव्हां जी फरियाद ते पहुची सघां थो ऐं न ई तव्हां मुंहिंजी फरियाद खे पहुचण वारा आहियो। उहो जेको अॻे तव्हां मूंखे अल्लाह जो शरीक ठाहियो हो त मां उन शिरक खां सख़्त बेज़ार आहियां। बेशक ज़ालिमनि लाइ दर्दनाक अज़ाब आहे। وأدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها بإذن ربهم تحيتهم فيها سلام ऐं जिन ईमान आंदो ऐं चङा कम कया से बागन में दाख़िल कया वेंदा जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं हमेशा इन में रहंदा पंहिंजे रब जे हुक्म सां। उते इन्हनि जी मुलाक़ात जी दुआ सलाम आहे। ألم تر كيف ضرب الله مثلا كلمة طيبة كشجرة طيبة أصلها ثابت وفرعها في السماء छा तो न ॾिठो त अल्लाह पाकीज़ा कलमे जो कहिड़ो न चङो मिसाल बयान फरमायो आहे। जीअं हिकु पाकीज़ा वण हुजे जंहिंजी पाड़ मज़बूत हुजे ऐं उन जूं टारियूं आसमान में हुजनि। تؤتي أكلها كل حين بإذن ربها ويضرب الله الأمثال للناس لعلهم يتذكرون हर वक्त मेवो ॾींदो रहे पंहिंजे रब जे हुक्म सां ऐं अल्लाह माण्हुनि जे वास्ते मिसाल बयान फरमाईंदो आहे त मन इहे समझनि। ومثل كلمة خبيثة كشجرة خبيثة اجتثت من فوق الأرض ما لها من قرار ऐं गंदी ॻाल्हि जो मिसाल उन गंदे वण वांगुरु आहे जेको ज़मीन जे मथां खां ई कटियो वियो हुजे त हाणे उन खे को करार नाहे। يثبت الله الذين آمنوا بالقول الثابت في الحياة الدنيا وفي الآخرة ويضل الله الظالمين ويفعل الله ما يشاء अल्लाह ईमान वारनि खे हक़ ॻाल्हि ते दुनिया जी ज़िंदगी में ऐं आख़िरत में साबित रखंदो आहे ऐं अल्लाह ज़ालिमनि खे गुमराह कंदो आहे
ऐं अल्लाह जेको चाहींदो आहे कंदो आहे। ألم تر إلى الذين بدلوا نعمة الله كفرا وأحلوا قومهم دار البوار छा तो इन्हनि खे न ॾिठो जिन अल्लाह जी नेमत खे नाशुक्रीअ सां बदिलाए छॾियो ऐं पंहिंजी क़ौम खे तबाही जे घर में लाहे छॾियो। جهنم يصلونها وبئس القرار जेको दोज़ख आहे उन में दाख़िल थींदा ऐं इहा कहिड़ी न बुरी जाइ आहे रहण जी। ऐं इन्हनि अल्लाह जे लाइ शरीक ठाहिया त जीअं उन जी वाट खां इन्हनि खे भटकाइनि। وجعلوا لله أندادا ليضلوا عن سبيله قل تمتعوا فإن مصيركم إلى النار अव्हां फरमायो नफ़ो वठो पोइ बेशक तव्हांजो मोटण बाहि जी तरफ़ आहे। قل لعبادي الذين آمنوا يقيموا الصلاة وينفقوا مما رزقناهم سرا وعلانية من قبل أن يأتي يوم لا بيع فيه ولا خلال मुंहिंजे उन्हनि बाननि खे फरमायो जिन ईमान आंदो त नमाज़ काइम रखनि ऐं असांजे ॾिने मां कुझु असांजी वाट में कुझु ऐं ज़ाहिर में ख़र्च कनि ऐं उन ॾींहं जे अचण खां अॻ में जंहिंमें न ॾेती लेती थींदी न दोस्ती। الله الذي خلق السماوات والأرض وأنزل من السماء ماء فأخرج به من الثمرات رزقا لكم وسخر لكم الفلك لتجري في البحر بأمره وسخر لكم الأنهار अल्लाह ई आहे जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं आसमान मां पाणी लाथो पोइ उन जे ज़रिए तव्हांजे खाइण लाइ कुझु मेवा पैदा कया ऐं ॿेड़ियुनि खे तव्हांजे काबू में ॾेई छॾियो त उन जे हुक्म सां दरिया में हलनि ऐं दरिया तव्हांजे काबू में ॾेई छॾिया। وسخر لكم الشمس والقمر دائبين وسخر لكم الليل والنهار ऐं तव्हांजे लाइ सिज ऐं चंड खे कम ते लॻाए छॾियो जेकी बराबरि हली रहिया आहिनि ऐं तव्हांजे वास्ते राति ऐं ॾींहं खे ताबे कयो। وآتاكم من كل ما سألتموه وإن تعدوا نعمة الله لا تحصوها إن الإنسان لظلوم كفار ऐं उन तव्हांखे उहो बि घणो कुझु ॾिनो जेको तव्हां उन खां घुरियो ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह जूं नेमतूं ॻणियो त इन्हनि खे ॻणे न सघंदव। बेशक इंसान वॾो ज़ालिम ऐं नाशुक्रो आहे। وإذ قال إبراهيم رب اجعل هذا البلد آمنا واجنبني وبني أن نعبد الأصنام ऐं यादि कयो जॾहिं इब्राहिम अर्ज़ कयो ऐ मुंहिंजा रब हिन शहर खे अमन वारो कर ऐं मूंखे ऐं मुंहिंजे पुटनि खे बुतनि जी पूॼा खां बचाए। رب إنهن أضللن كثيرا من الناس فمن تبعني فإنه مني ومن عصاني فإنك غفور رحيم ए मुंहिंजा रब बेशक बुतनि घणनि माण्हुनि खे गुमराह करे छॾियो पोइ जेको मुंहिंजे पुठियां हले त बेशक उहो मुंहिंजो आहे ऐं जेको मुंहिंजी नाफ़रमानी करे त बेशक तूं बख़्शणहार महिरबान आहीं। ربنا إني أسكنت من ذريتي بواد غير ذي زرع عند
عند بيتك المحرم ربنا ليقيموا الصلاة فاجعل أفئدة من الناس تهوي إليهم وارزقهم من الثمرات لعلهم يشكرون. ए मुंहिंजा रब, मूं पंहिंजी कुझु औलाद खे तुंहिंजे इज़त वारे घर जे भर पासे में रहायो आहे जंहिंमें फसल नाहे थींदो। ए मुंहिंजा रब, हिन जे वास्ते त जीअं उहे नमाज़ कायम रखनि त पोइ तूं माण्हुनि जूं दिलियूं इन्हनि ॾे लाड़े छॾ ऐं इन्हनि खे मेवनि मां रिज़्क़ अता कर, मन इहे शुक्र गुज़ार थी वञनि। ربنا إنك تعلم ما نخفي وما نعلن وما يخفى على الله من شيء في الأرض ولا في السماء. ए असांजा रब, तूं ॼाणी थो जेको असां लिकायूं था ऐं जेको ज़ाहिर करियूं था, ऐं अल्लाह ते का बि शइ मख़फ़ी न आहे ज़मीन में ऐं न आसमान में। الحمد لله الذي وهب لي على الكبر إسماعيل وإسحاق إن ربي لسميع الدعاء. ऐं समूरियूं खूबियूं उन अल्लाह जे वास्ते आहिनि जंहिं मूंखे पोढ़ाइप में इस्माईल ऐं इसहाक ॾिनो। बेशक मुंहिंजो रब दुआ ॿुधंदड़ आहे। رب اجعلني مقيم الصلاة ومن ذريتي ربنا وتقبل دعاء. ए मुंहिंजा रब, मूंखे ऐं मुंहिंजी कुझु औलाद खे नमाज़ काइम कंदड़ रख। ए मुंहिंजा रब, ऐं मुंहिंजी दुआ क़बूल फरमा। ربنا اغفر لي ولوالدي وللمؤمنين يوم يقوم الحساب. ए असांजा रब, मूंखे ऐं मुंहिंजे माउ पीउ खे ऐं सभिनी मुसलमाननि खे बख़्शे छॾ जंहिं ॾींहुं हिसाब काइम थींदो। ولا تحسبن الله غافلا عما يعمل الظالمون إنما يؤخرهم ليوم تشخص فيه الأبصار. ऐं ॿुधण वारा, हरगिज़ अल्लाह खे इन्हनि कमनि खां बेख़बर गुमान न कजां जेकी ज़ालिम करे रहिया आहिनि। अल्लाह इन्हनि खे सिर्फ़ हिकु अहिड़े ॾींहं जे वास्ते ढर ॾेई रहियो आहे जंहिं में अखियूं खुलियल जो खुलियल रहिजी वेंदियूं। مهطعين مقنعي رؤوسهم لا يرتد إليهم طرفهم وأفئدتهم هواء. माण्हू बे अख़्तियार पंहिंजे मथनि खे मथे कंदे ड्रोड़ंदे निकिरंदा, उन्हनि जी अखि जो वार बि इन्हनि जी तरफ़ न फिरंदो ऐं इन्हनि जूं दिलियूं ख़ाली हूंदियूं। وأنذر الناس يوم يأتيهم العذاب فيقول الذين ظلموا ربنا أخرنا إلى أجل قريب ربنا أخرنا إلى أجل قريب نجب دعوتك ونتبع الرسل أولم تكونوا أقسمتم من قبل ما لكم من زوال. ऐं माण्हुनि खे उन ॾींहं ख़बरे ॼारियो जॾहिं उन्हनि ते अज़ाब ईंदो। पोइ ज़ालिम चवंदा, ए असांजा रब, असांखे थोरी देरि मोहलत ॾे त जीअं असां तुंहिंजी दावत मञूं ऐं रसूलनि जी ग़ुलामी करियूं। चयो वेंदो, ए काफ़िरो, त छा तव्हां अॻे कसम न खयो हो जो तव्हां खे त दुनिया खां हटणो ई नाहे।
وسكنتم في مساكن الذين ظلموا أنفسهم وتبين لكم كيف فعلنا بهم وضربنا لكم الأمثال ऐं तव्हां इन्हनि जे घरनि में रहियो जिन पंहिंजे पाण ते ज़ुल्म कयो हो ऐं तव्हां जे लाइ बिल्कुलु वाज़े थी वियो हो त असां उन्हनि जो कहिड़ो हाल कयो ऐं असां तव्हां जे वास्ते मिसाल बयान कया وقد مكروا مكرهم وعند الله مكرهم وإن كان مكرهم لتزول منه الجبال ऐं बेशक उन्हनि पंहिंजी साज़िश कई ऐं उन्हनि जी साज़िश अल्लाह जे कब्ज़े में हुई ऐं उन्हनि जी साज़िश का अहिड़ी न हुई जंहिं सां जबल जाए छॾे वञनि فلا تحسبن الله مخلف وعده رسله إن الله عزيز ذو انتقام पोइ तूं हरगिज़ ख़्याल न कजां त अल्लाह पंहिंजे रसूलनि सां वादे ख़िलाफ़ी कंदो बेशक अल्लाह ग़ालिब बदिलो वठंदड़ आहे يوم تبدل الأرض غير الأرض والسماوات وبرزوا لله الواحد القهار याद कयो जंहिं ॾींहुं ज़मीन खे ॿी ज़मीन सां ऐं आसमाननि खे बदिलायो वेंदो हिकु अल्लाह जे साम्हूं निकिरी बीहंदा जेको समूरनि ते ग़ालिब आहे وترى المجرمين يومئذ مقرنين في الأصفاد ऐं उन ॾींहुं तूं मुजरिमनि खे ॾिसंदे हथ ज़ंजीरुनि में हिक ॿिए सां जकड़ियल हूंदा سرابيلهم من قطران وتغشى وجوههم النار उन्हनि जूं कमीसूं ढांबर जूं हूंदियूं ऐं उन्हनि जे मुंहं खे बाहि ढके छॾींदी ليجزي الله كل نفس ما كسبت إن الله سريع الحساب हिन जे करे त जीअं अल्लाह हर साह खे उन जी कमाई जो बदिलो ॾे बेशक अल्लाह तमामु जल्द हिसाब करण वारो आहे هذا بلاغ للناس ولينذروا به وليعلموا أنما هو إله واحد وليذكر أولو الألباب ही माण्हुनि जे लाइ तबलीग आहे ऐं हिन लाइ जो इन्हनि खे हिननि जे ज़रिए डिॼारियो वञे इन लाइ त इहे ॼाणे छॾनि त उहो ई हिकिड़ो महबूद आहे ऐं हिन वास्ते त जीअं अक़ल वारा नसीहत पराइनि بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे ألف لام را تلك آيات الكتاب وقرآن مبين ही किताब ऐं रोशन क़ुर जूं आयतूं आहिनि